बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया कर दो बंटा ढारो, बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया रे कर दो बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, आय हाय रे, कर दो बंटा ढारो। कोविड-19 यानी कोरोना संक्रमण खां रोकबे के लाने और जन जागरूकता पे आधारित कार्यक्रम एक जंग जिंदगी के लिए सुनने वाले सभी पंचन खां अपने भैया साहब सिंह सेंगर की दोई हाथ जोड़ के राम राम। देखो भैया, अपने देश में, अपने घरे, अपने गांव में, आसपास कोरोना का अब ऐसो कोऊ नहीं है जो को ना जानत होए। वो भैया जा ऐसी महामारी है कि पूरे विश्व में फैली। ऐसो नहीं है कि कहूँ फैली, कहूँ कहूँ नहीं है, सब जगह है। कहूँ भी इनके मरीज अपन खां मिल सकत हैं। और जा बीमारी इतनी छूत की बीमारी है कि उड़के लगत, उड़के मतलब अगर अपन उनके एंगर से निकरे, पता चलो कि बीमारी अपन खां लग गई। निकरे को मतलब अगर उन्हें छींक आ गई और अपने ऊपर वो छींक के छींटा गिरे, पता चलो कि अपन खां कोरोना बीमारी हो गई। तो इमें भैया बहुत सावधानी, सावचेती अपन खां राखने हैं। अब सावचेती में का का करें भैया, काई लगत खावे पीवे के लाने तो काम करने ही, लेकिन पर्याप्त दूरी बनाओ, कम से कम 2 गज की दूरी अपन खां बना के रखने। कितनी? 2 गज। ईसे कम एंगर कोऊ के जाने नहीं है। पहली बात, काहे से कि ईके जौन कोरोना के वायरस हैं, जौन अपन खां उड़ के लग सकत हैं, आ सकत हैं, वे 2 गज से दूर तक उड़त और मर जात। ठीक है, 2 गज के एंगर अगर अपन आ गए और नज़दीक चले गए, तो फिर वे अपने शरीर पे बैठ सकत। समझ रहे कि नहीं? यही से सरकार कह रही कि अपन खां हर आदमी से, काहे से अपन खां तो पतो नहीं है कि इन्हें जा बीमारी है कि नहीं है, आई समझ में कि नहीं? तो अपन खां हर आदमी से 2 गज की दूरी रखने। और सबसे बड़ी बात, अपन जौन गमछा बांधत, तौलिया बांधत, दुपट्टा ले रहत, अपनी माताएं बहनें, तो वे भी नाक पे जरूर बांध लेवें। खास तौर से कहूँ आ जा रहे तो भी बांधें, फुल बांहन के कपड़ा पहरें, है कि नहीं? जो नहीं कि बिल्कुल हाफ बंडी पहन लई और कड़ गए। काहे से अगर अपने शरीर पे कहूँ भी ई बीमारी के जो कीटाणु हैं वे छुप गए तो जा बीमारी अपन खां हो सकत है। तो ई बात को ध्यान रखना है। और भैया आजकल अपनी सरकार जो एक अभियान चला रही, उको नाम है किल कोरोना अभियान। ई अभियान के अंतर्गत अपने घर पे जांच करवे के लाने, बीमारी की जांच करवे के लाने हर जिला स्तर पे कर्मचारियन की, जनप्रतिनिधि भैयन का संगे जाके हर घर घर में जांच करने हैं। अनेक प्रकार की जांच, चाहे वो मलेरिया होए, चाहे चिकुनगुनिया होए, चाहे गर्भवती माताएं बहनें होएं, और उमें संगे संगे चाहे कोरोना की जांच होए या कोनो भी बीमारी होए, इन सब की उन्हें जांच करनी है। उको उद्देश्य भी वे यही बता रहे कि कोरोना संक्रमण की चेन खां तोड़ने। काहे से इमें भैया जैसे चेन लगी, अब चेन का है, एक जनन खां भओ, उनने उन्हें छू लओ तो दूसरे खां होगो, दूसरे खां छू लओ तीसरे खां होगो। तो जा चेन कैसे टूटे, ईके लाने जे भैया जे हैं, अपन खां समझाइश भी दे हैं, ठीक है। तो अपन उनकी बात खां समझें, अकेले कैसे, दूर से, हाँ, 2 गज की दूरी बना के रखें और सुनें, उनकी बात खां समझें। अगर कोनो भी लक्षण अपन खां ऐसे लग रहे कि जे लक्षण हमारे अंतर्गत, हमारे शरीर खां भी हैं, हमें भी हैं, तो अपन ऊकी जांच तत्काल करवावें, है ना। और ई कोरोना खां किल करवे के लाने जो अभियान चलाओ जा रहो, ईमें सब प्रकार की सावधानी रखने, संयम बरतने, मास्क लगाउने, सैनिटाइजर को प्रयोग करने और सोशल डिस्टेंसिंग के जो मानक हैं उनको भी पालन करने, यानी 2 गज की दूरी सोई रखने। तो इन तीन चार चीजन को अपन ध्यान राखो। भीड़ में कहूँ जाने नहीं है जब तक कि बहुत जरूरी काम ना होए। तो इन सब बातन को अपन खां ध्यान राखने। और सो भैया, अबे हाल हम अपन खां सुनवा रहे हैं सत्यनारायण तिवारी को गाओ भओ जो कोरोना पे आधारित लोकगीत। मैं सत्यनारायण तिवारी टीकौड़ से। आकाशवाणी कलाकार, कवि व गीतकार हूँ। लगभग 50-51 वर्ष पूर्व आकाशवाणी भोपाल से लोक गायन कलाकार के रूप में सफर की शुरुआत हुई। वर्तमान में आकाशवाणी छतरपुर में बिहाई श्रेणी कलाकार के रूप में सेवा हेतु समर्पित हूँ। कोरोना पर मेरी कुछ लोक शैलीबद्ध रचनाएं आपके समक्ष प्रस्तुत हैं। कोरोना की मारी है, दुनिया कोरोना की मारी है, हैरान दुनिया सारी है, कोरोना महामारी है, हैरान दुनिया सारी है। सब दुनिया लड़ रही कोरोना से जंग, सब दुनिया लड़ रही कोरोना से जंग। एक दिन कोरोना की कटने पतंग, एक दिन कोरोना की कटने पतंग। तो एक दिन जीत तो हमारी है, एक दिन जीत तो हमारी है, हैरान दुनिया सारी है। कोरोना से बच के रहियो, दूर से हाथ जोड़ राम राम करियो। कोरोना महामारी है, हैरान दुनिया सारी है। हाँ भैया, अबे अपन सुन रहे थे सत्यनारायण तिवारी जी को गाओ भओ जो लोकगीत। और अब बात आउत है चिकनगुनिया रोग की। काय की? चिकनगुनिया। भैया देखो, अपन ने नाम सुनो हुए, चिकनगुनिया एक ऐसी बीमारी है कि ईको जो मच्छर है, अगर ऊने अपन खां काट लओ, तो मच्छर काटवे के 4 से 6 दिना में जा बीमारी के लक्षण अपने शरीर में उत्पन्न हो जात। ठीक है, तो चिकुनगुनिया को जो मच्छरा है, ऊको नाम भी हम अपन खां बता दें, ईको नाम है एडिज मच्छर। जा भैया, चाहे डेंगू होए, चाहे चिकुनगुनिया बुखार होए, एडिज मच्छर के काटवे से फैलत है। तो अपन खां ईसे बच के रहने। और एक बात को और ध्यान रखने, काय को, कि अपन खां गलती से भी जे मच्छरा का होत भैया, कि जैसे अपने ते पानी भरो धरो साफ पानी में होत, काय में होत? साफ पानी में। जैसे अपन कूलर में साफ पानी भरत, तो ऊ में जे पल जात, और फिर जे दिन में काटत भैया, दिन में। और अगर कहूँ इनने काट लओ, तो 5-6 दिना में अपन खां पतो चल जाए। ईसे अपन खां पूरे शरीर में, जैसे हमारा शरीर ढको रहे, ढीले ढाले कपड़ा पहनने। भाई, ढीले ढाले रहें तो वे अपने शरीर की जो त्वचा है, ऊ पे काट ना पाएं, काट ना पाएं तो जा बीमारी अपन खां ना हो पाए। बात समझ में आ रही? पहली बात, ढीले ढाले पूरे शरीर के फुल कपड़ा पहरें। दूसरी बात, मच्छरदानी लगा के जरूर सोएं। और ईके जो अंडा बच्चा होत ना, वे साफ पानी में होत, तो ऊ पानी खां हर हफ्ते बदलत रहें। काहे से 2-3-4 दिना तो ऊ खां पैदा ही होवे में लग जात। अगर एक मच्छर ने अपने अंडा बच्चा साफ पानी में अपने कूलर में दे दे, वो अपन ने हर 5-6 दिना में वो पानी बदल लो, तो निश्चित है कि फिर जे अपने घरे पैदा ही ना हो पाए। समझ में आ रही बात कि नहीं? तो जे अपने घरे आसपास पैदा ना हो पाए, ईके लाने अपन अपने कूलर को और अपनी जो टंकी हैं उन्हें साफ करत रहें, ऊको पानी बदलत रहें, जिससे कि जे अपने बच्चन खां उते पैदा ना कर पाएं। रोजीना अपन भैया इन बातन को ध्यान रखें, ठीक है? काहे से कि ई में का होत भैया कि अपनी जो गांठें हैं ना, उंगलियन की गांठें हैं, पाँवन की गांठें हैं, टकना है, घुटनी है, उनमें बड़े जोर को दर्द होत और जे गांठें गांठें पिरान लगती। तो जा बीमारी हो ही ना पाए, ईके लाने कड़ुआ तेल, नीम को तेल बराबर बराबर मिला लेने, ठीक है? जब अपन मिला के और फिर अपने शरीर में लगा लेने, और बस अगर अपन ऐसो करो तो निश्चित है कि अपन खां जो है जा बीमारी हो ही ना पाए। और भी बात को ध्यान रखने, ईके लाने कोनो विशेष उपचार तो ईको है नहीं है, केवल लक्षणन पे आधारित उपचार है, जिससे कि मरीज की जान बचाई जा सके। ई रोग में मरीज खां आराम के संगे संगे पानी, ORS घोल आउत है, इलेक्ट्रोल कात अपन, तरल पदार्थ, फल खूब खाओ, है ना, और डॉक्टर खां तत्काल दिखाओ। वे एक ठीक दवाई देत हैं, वो दवाई से कंट्रोल हो जात और ठीक हो जात। काहे से जो बिल्कुल प्राण घातक बुखार है ये जो, मतलब ईसे अपने जी खां जब बीमारी हो गई, ऊके प्राण भी जा सकत, यानी कि मृत्यु भी हो सकत। तो अब तो ऐसी बीमारी चलने लगी कि बाजार में जिनको दवाई नहीं मिलत, कछु उपचार नहीं है, बचाव ही उपचार है। तो कान लत भैया, तो बच के रहो, दूर ही रहो, दूर ही से हाथ जोड़ो, कोऊ के अपन शरीर खां नहीं छूने हैं, ना अपनो शरीर कोऊ खां छुअन देने, खासतौर से अपरिचित आदमी खां, और इसे बचें, भीड़ में ना जाएं। और भैया, अब सो हम अपन खां सुनवा रहे हैं राम लखन सेन को गाओ भओ जो लोक शैलीबद्ध लोकगीत। ब्रह्मलोक विष्णु लोक और शिव जी को धाम है। ऐसे शुभ पीपल को वासुदेव नाम है। ऐसे शुभ पीपल को वासुदेव नाम है। हवन यज्ञ होवे तो काम तर आवे। हवन यज्ञ होवे तो काम तर आवे। और संस्कार बीच पंच लकड़ी कहावे। संस्कार बीच पंच लकड़ी कहावे। सो जेहि करत देव ऋषि, जेहि करत देव ऋषि और दुनिया प्रणाम है। जेहि करत देव ऋषि दुनिया प्रणाम है। ऐसे शुभ पीपल को वासुदेव नाम है। ऐसे शुभ पीपल को वासुदेव नाम है। छाल और फल पत्ता औषधि के लाने। छाल और फल पत्ता औषधि के लाने। छाया और पर्यावरण इनसे जाने। छाया और पर्यावरण इनसे जाने। पत्तन में ब्राजे, पत्तन में ब्राजे सब देवता तमाम हैं। पत्तन पे ब्राजे सब देवता तमाम हैं। ऐसे शुभ पीपल को वासुदेव नाम है। ऐसे शुभ पीपल को वासुदेव नाम है। अरे पूजत हैं जाके सब देखो नर नारी। पूजत हैं जाके सब देखो नर नारी। मानता करत जाकी सारी संसारी। मानता करत जाकी सारी संसारी। राम लखन लगवे ना, राम लखन लगवे ना कौड़ी छदाम है। राम लखन लगवे ना कौड़ी छदाम है। ऐसे शुभ पीपल को वासुदेव नाम है। ऐसे शुभ पीपल को वासुदेव नाम है। ऐसे भैया एक और बुखार है, हम चर्चा करें अपन से, डेंगू बुखार। तो ईसे भी बचने हैं, ईके भी वही उपाय हैं, है कि नहीं? कि जोन मच्छरा है वो काटन ना पाए, पूरे पूरे कपड़ा पहरें। सब लोगन से लक्षण ई में यही है कि बहुत तेज बुखार आउत, मच्छरा काटवे के 7-8 दिना बाद बहुत तेज बुखार आए, आप खां सहन ना हुए, ठीक है। तो ऊमें नीम को तेल और सरसों को तेल आधो आधो मिला के अपने शरीर पे जरूर लगाएं, मच्छरदानी में सोएं। तो इन सब बातन को ध्यान रखो तो अपन खन डेंगू बुखार नहीं हो सकत। और जौन अपने पदार्थ हैं, खाना पीना की सामग्री है, वा अपनी पूरी पूरी लेवें, अच्छो घूमें, अच्छो व्यायाम करें और आराम करें। एक लोकगीत अपने बीच में लेके आए हैं राम लखन सेन, तो अपन सुनें उनकी आवाज़ में जो लोकगीत है। के पेड़ होत अमुआ को पुत्र के समान, पेड़ होत अमुआ को पुत्र के समान। ये बात कावे सब वेद और पुराण, ये बात कावे सब वेद और पुराण। फल होवे सुंदर और होवे अचार, फल होवे सुंदर और होवे अचार, पत्ता और छाल एक औषधि उपचार, पत्ता और छाल एक औषधि उपचार। और गुठली के अंदर की, गुठली के अंदर की गुठली महान। ये बात कावे सब वेद और पुराण, ये बात कावे सब वेद और पुराण। और मोर लगत मोरई सी दूल्हा सो बेस, मोर लगत मोरई सी दूल्हा सो बेस, जलाऊ इमारती में नैया अंदेश, जलाऊ इमारती में नैया अंदेश। और पर्यावरण में है, पर्यावरण में है खूब योगदान। ये बात कावे सब वेद और पुराण, ये बात कावे सब वेद और पुराण। आम सो फल गंगा जल सो ना और, आम सो ना फल गंगा जल सो ना और, सबई फलन बीच कात ईखां सिरमौर, सबई फलन बीच कात ईखां सिरमौर। और राम लखन कलश बीच, राम लखन कलश बीच पत्तन की शान। ये बात कावे सब वेद और पुराण, ये बात कावे सब वेद और पुराण। अबे भैया अपन ने सुनो राम लखन सेन को गाओ भजो। हाँ भैया, समय चल रहो है कोरोना को। अकेले जा जंग जीतबे के लाने अपन खां अपने पर्यावरण में रहबे को, पर्यावरण के अनुकूल खावे पीवे को विशेष ध्यान रखने हैं। काहे से कि पूर्वजन से अपन चले आए हैं, जो अपने पुरखा जंगल में रहत थे, कहूँ बरगद लगे, कहूँ आम लगे, कहूँ बिही लगी। तो उते को जो पर्यावरण हतो, वो अलग हतो। अच्छो स्वच्छ पानी पियत ते, साफ खाना खात ते। तो जब अपन स्वच्छ खें, साफ पानी पीहें, पर्यावरण को ध्यान राखें, तो निश्चित है जंगल में घूमें फिरें, अपनो शरीर स्वस्थ हुए और फिर अपन खां कोरोना हो नहीं सकत। तो हम अपन खां सुनवा रहे हैं राम लखन सेन को गाओ भओ जो लोक शैलीबद्ध लोकगीत। के छायादार और शुभदायक, अरे बट देवता कहावे, और ठंडी में तरु गर्मी देवे, और गर्मी में ठंडावे। ठंडी में तरु गर्मी देवे, हाँ, गर्मी में ठंडावे। ठंडी में तरु गर्मी देवे, गर्मी में ठंडावे। बट को दूध लगाए राम ने, अपने जटा बनाए। बट को दूध मगाए राम ने, अपने जटा बनाए। और ताके फल खों कूट कूट के औषधि बीच मिलाए। ताके फल खों कूट कूट के औषधि बीच मिलाए। और पूजन होत बड़े विधि से जब, पूजन होत बड़े विधि से जब जेठ अमावस आवे। ठंडी में तरु गर्मी देवे, गर्मी में ठंडावे। ठंडी में तरु गर्मी देवे, हाँ, गर्मी में ठंडावे। लकड़ी छाल पेड़ बर्रों हैं, जे सब हैं गुणकारी। लकड़ी छाल पेड़ बर्रों हैं, जे सब हैं गुणकारी। और पत्ता पत्ता है गुण आगर, पूजत सब संसारी। हाँ, पत्ता पत्ता है गुण आगर, पूजत सब संसारी। और पक्षी बैठ किलोर करवे हो, पक्षी बैठ किलोर करवे, पर्यावरण बनावे। ठंडी में तरु गर्मी देवे और गर्मी में ठंडावे। ठंडी में तरु गर्मी देवे, हाँ, गर्मी में ठंडावे। और भैया, यही के संगे कोविड-19 यानी कोरोना संक्रमण खां रोकबे के लाने और जन जागरूकता पे आधारित कार्यक्रम एक जंग जिंदगी के लिए अब अपन अपने संगी साथी भैया साहब सिंह सेंगर खां देओ अनुमति। राम राम। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया कर दो बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया रे।